मन्नाथ श्री जगन्नाथ मद्गुरु श्री जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। श्री बन्धेश्वराय नमः। श्रीमद्भागवत महापुराण दशम स्कंध द्वात्रिंश अध्याय। हताश होई गोपबाळी पुणी जमुना को देमिली कृष्ण को पाइबार आसे डाकंती अध्याय द्वात्रिंशे। गोपीए बसी बाली कूदे कांदंती शोक गद गदे गोप्य उचुः भोनाथ जशोदा कुमार तो जन्म काळू गोपपुर दारिद्र्य दुख तन जानी आंभर घरे कमळिनी अनेक होइला संपद के कहू आंभर आनंद आंभ जीवन अटु तुही तो बिनु अन्य गति नाही तोर संपद भोग करी तो मुख चाहि दिन हरि मुरली नादे अणाइलु मुखु अमिय रस देलु घोर गहन बने थोई अनाथ करी गलु काहि एबे देखाओ पद्म मुख बारे जीवन आंभ रख भोनाथ कमल लोचन देखाओ निर्मल बदन तो मुख कमल तेजे शरद पद्म श्री गंजे से धने किणिलु आंभंत एबने कलु तु अनाथ सुरत नाथ तु आंभर किणिला दासी आंभे तोर जाहाकु किणी बिना मूले केताकु छाड़े कह भले ताकु न लागे किता बध वेद पुराणे ही बाद अनेक दुखु अछु रखी एबे तु कलु निरिमाखी विष उदक घासुर इंद्र बरसा महाघोर वन नल षंढा मुखु तु नाथ रखिछु आम्भकु तोहर पाद आश्रय करी जन्म मरण को न डरी तु नहु जशोदा कुमार जीवन अटु प्राणीकर सकल जंतु हृदय थाई अंतर जाणु भावग्राही तोते चिंतिला वेदवर नासिलु अवनीर भार तेणु जादव कूले जात तोहर नाही आदि अंत भवृष्णि वंश चूड़ामणि आंभर शिरे दिय पाणी तोहर कर ब्रह्म राशि शरण जन भय नाशी पद्महु अति सुकुमार कमलाबरी अछि वर तोहर पद्म पाद दुई बने गोरुक पछे थाई प्रणत देहि पापनाश जलधि तनया निवास सहस्र फणा कारियर सुंदर कला जे पयर आंभर कुचे ताल गाओ काम नळ तुली भाओ तोहर मधुर वचन
ହୃଦେ ଭାବନ୍ତି ମୁନିଜନ ଆମ୍ଭେ ତୋର ପରିବାରି ମୂର୍ଚ୍ଛିତ ହୋଇଲୁ ମୁରାରି ତୋର ଧରୁ ସୁଧାରେ ଜୀବନ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ ତୋର ଚରିତ ସୁଧାବାରି କବିଏ ଯାହା ଗାନ କରି ଜନ୍ମ ମରଣ ତାପନାଶେ ଦୁରିତ ମାନ ଦେହୁ ଧ୍ୱଂସେ ମଙ୍ଗଳ କରେ ଶ୍ରୁତି ପଥେ ଯେ ତାହା ବିଚାରେ ଜଗତେ ଗୁଣଇ ହୋଇ ଉନ୍ନମତା ସେ ନର ନିଶେ ବଡ଼ ଦାତା ତଦର ହସିତ ବଦନ କୋମଳ ମଧୁର ବଚନ ଧ୍ୟାନ ମଙ୍ଗଳ ତ ବିହାର ଏକାନ୍ତ କଥା ହୃଦହାର କପଟ ପ୍ରାୟ ତୋର ରୀତି ଆମ୍ଭର ମନ ଏ ଦହନ୍ତି ତୁ ନାଥ ଗୋରୁଙ୍କର ମେଳେ କାନନେ ଯାଉ ଯେତେବେଳେ କୋମଳ ପାଦ ପଦ୍ମ ଚାହିଁ ଆମ୍ଭର ହୃଦୟ ଦହଇ କଣ୍ଟା ପାଷାଣ ତୃଣ ଲାଗି ନ ପୁଣ ହୋଏ ଦୁଃଖ ଭାଗି ଯେବେ ଲୋଚନେ ଦେଖୁ ତାହା ତେବେ ସେ ସ୍ଥିର ହୋଏ ହିଆ ବନୁ ଯେ ଆସୁ ଦିନ ଅନ୍ତେ ବାହାର ହୋଇ ଦେଖୁ ପଥେ କପଳେ କୁଟୀର କୁନ୍ତଳ ହୃଦେ ଲମ୍ବଇ ବନମାଳ ଗୋରଜ ଦେଖି ତୋର ଦେହେ ଆମ୍ଭ ଜୀବନ କାମ ଦହେ ତୋର ଭୟ ପଦ୍ମ ପାଦ ଶରଣ ଜନଙ୍କ ସମ୍ପଦ କମଳା ଦଣ୍ଡେ ନ ଛାଡ଼ଇ ଆପଦ କାଳେ ଯାହା ଧ୍ୟାଇ ଅନେକ ସୁଖ ପ୍ରସରଇ ରଖ ଆମ୍ଭଙ୍କୁ ସ୍ତନେ ଦେଇ ସୁରତ ପଣେ ବଳିୟାର ଶୋକ ବିନାଶେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ସୁସ୍ୱରେ ବେଣୁ ଯେ ଅଧରେ ଜନ୍ମ ମରଣ ତାପହରେ ତୁ ସେ ଅଧର ସୁଧାରସ ଦେଇ ଆମ୍ଭର ମନ ତୋଷ ଗୋରୁ ଚରାଇ ଯାଉ ବନେ ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ନୟନେ ନିମେଷ ଯୁଗ ପ୍ରାୟ ମଣୁ ଗୁରୁ ଗୌରବକୁ ନ ଗଣୁ ତୁ ଯେତେବେଳେ ଗୋପେ ପଶୁ ପଥେ ମୁରଲି ନାଦ ଘୋଷୁ କୁଟୀର କୁନ୍ତଳ ବଦନ ଦେଖି ନ ଚଳଇ ନୟନ ପତିତ ନୟ ବନ୍ଧୁ ଭାଇ ଆମ୍ଭେ ଛାଡ଼ିଲୁ ତୋର ପାଇଁ ସୁସ୍ୱରେ ବାଉ ବେଣୁ ଗୀତ ଆମ୍ଭେ ହୋଇଲୁ ମୂରୁଛିତ ରାତ୍ରେ ଆଣିଲୁ ଘୋର ବନେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ତେଜିଲୁ କେଶନେ ଏଡ଼େ ନିର୍ଦ୍ଦୟ ତୋ ଶରୀର ବିଶ୍ୱାସ ନାସିଲୁ ଆମ୍ଭର ଶୁଣି ତ ଏକାନ୍ତ ବଚନ ହୃଦୟ ଦହଇ ମଦନ ଅଳପ ହାସ ମୁଖ ଦେଖି ପିଛାଡ଼ି ନ ପାରୁ ଯେ ଆଖି ତୋହର ଶ୍ରୀମୁଖ ନାଇଁ ଆମ୍ଭର ମନ ନ ରହଇ ଆମ୍ଭ ଆରତ ଖଣ୍ଡିବାରେ ତୋହର ଜନ୍ମ ଗୋପପୁରେ ମଙ୍ଗଳ କରଇ ସଂସାର
ହେଳେ ଗଞ୍ଜଇ ତମ ଘୋର, ତୋ ପାଦୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ, ନିରାସନ କର ଗୋସାଇଁ। ଯେ ବଣ ପାଦ ଆମ୍ଭେ ଧରି, ସ୍ତନେ ନ ଚାପୁ ଗୋପନାରୀ, କର୍କଶ ସ୍ତନ ଯେ ଆମ୍ଭରି, ଗ୍ରାସ କରିବ ବୋଲି ଡରି। ସେ ପାଦ ଘେନି ତୃଣାଙ୍କୁରେ, ଯେତେ ବୁଲିଲୁ କୁଞ୍ଜ ଭୋରେ। ନ ପୁଣ କ୍ଷତ ହୁଏ ପାଦ, ମନରେ ନ ଲଭୁ ବିଷାଦ। ତୋହର ଦାସ ଜଗନ୍ନାଥ, ସେ ପାଦେ ରଖ ଗୋପୀନାଥ। ବୁଡ଼ିଲି ଘୋର ଭବ ଜଳେ, ଉଦ୍ଧରିଥୁ ଅନେଇ କୂଳେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାणे ପାରମହଂସ୍ୟାं संहितायां दशमस्कन्धे रासक्रीडायां गोपीगीतं नाम द्वात्रिंशोऽध्याय। त्रयोत्रिंश अध्याय। गोपीଙ୍କ आर्तबाणी ଶୁଣି, ସଦୟେ ମିଳି ନୀଳମଣି। ସାନ୍ତ୍ୱନା କଲେ ଗୋପୀଗଣ, 33 ଅଧ୍ୟାୟେ ବର୍ଣ୍ଣନ। ଶ୍ରୀଶୁକ ଉବାଚ, କହନ୍ତି ଶୁକ ମହାମୁନି, ଶୁଣ ରାଜନ ଚୂଡ଼ାମଣି। ଏମନ୍ତେ ବନେ ଗୋପନାରୀ, କାନ୍ଦନ୍ତି କୃଷ୍ଣ ନାମ ଧରି। ଜୀବନ କୃଷ୍ଣ ପାଦେ ଦେଇ, ଦିଶ ଆକାଶ ନଦୀ ସଇ। ଶରଣ ରକ୍ଷଣ ଗୋପାଳ, ଦେଖନ୍ତି ଗୋପୀଙ୍କ ବିକଳ। ଭାବକୁ ନିକଟ ମୁରାରି, ଗର୍ବ ଯେ କଲେ ଗୋପନାରୀ। ବନେ ଅନେକ ଦୁଃଖ ଦେଇ, ଦୋଷ ହୋଇଲେ ଭାବଗ୍ରାହୀ। ଯେ ସନେ ଚଞ୍ଚଳ ବିଜୁଳି, ଗୋପୀଙ୍କ ମଧ୍ୟେ ଆସି ମିଳି। ନୀଳ ଶରୀର ପୀତବାସ, ମୁଖ ପଙ୍କଜେ ମନ୍ଦହାସ। କଣ୍ଠେ ଲମ୍ବଇ ବନମାଳ, ସୁନ୍ଦର ମଦନ ଗୋପାଳ। ଭୁଜ ବିସ୍ତାରି ନରହରି, ଡାକନ୍ତି ଆସ ଗୋପନାରୀ। ଗୋପୀ ଚାହିଁଲେ ତାହା ଶୁଣି, ମଧ୍ୟେ ବିଜୟ ଚକ୍ର ପାଣି। ଜୀବନ ପାଇଲେ ସକଳେ, ଗୋପୀ ଉଠିଲେ ଏକାବେଳେ। ପତଙ୍ଗ ନଳକୁ ଚାହିଁ, ଯେହ୍ନେ ପଡ଼ନ୍ତି ବେଗ ହୋଇ। ବହନ ବେଢ଼ିଲେ ମୁରାରି, ଧନ୍ୟ ଜୀବନ ବ୍ରଜ ନାରୀ। ଅଙ୍ଗୁଳି ଛନ୍ଦନ୍ତି କେ କରେ, ଚରଣ ଭିଡ଼ନ୍ତି ନିର୍ଭରେ। ପଣତେ ବାନ୍ଧି ବନମାଳି, ଆନନ୍ଦେ ଦେଲେ ହୁଳହୁଳି। କେ କୁଚ ପରେ ଆଲିଙ୍ଗନ, କେ ମୁଖେ ଦିଅନ୍ତି ଚୁମ୍ବନ। କେ ଗୋପୀ ଅଧରେ ଅଧର, ତାମ୍ବୁଳ କରନ୍ତି ଆହାର। କେ ଗୋପୀ ବେନି ପାଦ ତୋଳି, ସ୍ତନେ ଚାପନ୍ତି ଗୋପବାଳୀ। କେ ଗୋପୀ ହୃଦେ କର ଜାକି, କଟାକ୍ଷ କରି ଚାହେଁ ଆଖି। କେ ଦୂରୁ ଚାହେଁ କୋପ କରି, ସୁରଙ୍ଗ ଅଧର କାମୁଡ଼ି। କେ ଯାଇ ନ ପାରେ ଗହଳେ, ଧୀରେ ଚାହଁଇ ବେନି ଡୋଳେ। ଚକ୍ଷୁ ବୁଜିଲା ରସ ଭରେ, ଗୋବିନ୍ଦ ଦେଖିଲା ଭିତରେ। ଅଣ୍ଡାଳି କଲା ଲିଙ୍ଗନ, ତାପ ଛାଡ଼ିଲା ଖେଦମାନ। କେ ରୂପ ଦେଖି ଚକ୍ଷୁ ବୁଜି, ପୁଲକ କଲା ରୋମ ରାଜି। ଆନନ୍ଦ ମନେ ଧ୍ୟାନ କଲା, ଯୋଗୀଙ୍କ ପ୍ରାୟ ସେ ରହିଲା।
कृष्णर दर्शने आनंद छाड़िले चिंता मनु खेद ब्रह्म समाधि लभि जेने निश्चल हुअन्ति जोग ध्याने तक्षणे उठिले मुरारी आवरिछन्ति ब्रज नारी ब्रह्म जे सने गुणवंत अधिक शोभा गोपीनाथ गोपीकी घेनी बनमाली जमुना बाली कुदे मिली कुंद मंदार फूल गंध विकासे भ्रमर संपद शरद चंद्र जेन्हे झड़ी निर्मल विराजई बाली कृष्णर पाई अंग संग ताप छाड़िले गोपी वृंद ब्रह्म विचारे ज्ञान पाई जेन्हे पंडित तोष होई पाईटी पातिले बसन कृष्ण को बसाई आसन जहाँ को हृदय जोगी जने बसांती कल्पित आसने गोपीक भाव हृदय घेनी मध्य विजय चक्र पाणी अशेष ब्रह्मांड ठाकुर रूपे की देवा पट्टांतर कृष्ण बसाई गोपी जने चाहन्ति कटाक्ष नयने हरिर बेनी भुज धरी गोपे बोलन्ति गोपबाळी बोलन्ति शुण प्राणनाथ आम्भे देखिलु विपरीत भजन्ता जने जे भजई न भजिले बा भजे केही भोनाथ तोहर पराए भावे न भजन्ति थोकाए केबेनी कूल न भजन्ति भोनाथ फेड मनु भ्रांति शुणी बोलन्ति कृष्ण हसी बरज युवती आश्वासी शुण सकल गोप नारी जे जहा भावे प्रीति करी एक आर एक उपकारे भजन्ति संसार व्यवहारे तहि श्रुहृद धर्म नाही भावन देखिले छाड़ई भावन देखिले भजई तात जननी प्राय होई तांकर बोली बड़पण से पाई विष्णुर चरण थोके भजिले न भजन्ति आत्मबड़ीमा प्रकाशन्ति से गुरु द्रोह पाप पाई कियबा आत्मा राम सेही शुण गुआली सावधाने मोते भजन्ति जेते जने ताहाकु भजे अबा नाही मोते से भकत जानई मोते भकति जे करन्ति एमंत होए तांक मति दरिद्र जेन्हे धन पाई प्राण अधिक संभाळई पुणी हराई सेही धन विषाद हुए तार मन भाळई धने मन देई क्षुधा तृषाहीन लागई पुणी प्राप्त हुए धन आत्मारु अधिके जतन तेसने होई मोर लोके भक्ति करुथान्ति थोके तुम्भे ते मन्त प्राय होई मोहर पदे चित्त देई लोक व्यवहार वेद पथ छाड़ी भजिल विरत पछे मु थाई तुम्भ तुले भक्ति जानिलई भले
ମତେ ନ କର ତୁମ୍ଭେ ରୋଷ, ମୁଁ ତୁମ୍ଭ ପୁରାଇବି ଆସ। ତୁମ୍ଭର ଭାବ ମୁଁ ଜାଣଇ, ଛନ୍ଦ କୁଟୀର ମାୟା ନାହିଁ। ଅନେକ କାଳେ ହେ ତୁମ୍ଭର, ଶୁଝି ନ ପାରେ ଉପକାର। ଗୃହର ମାୟାର ସାଙ୍କୋଳି, ଭାବେ କାଟିଲ ଗୋପବାଳୀ। ତୁମ୍ଭର ଜନ୍ମ ବନ୍ଧ ନାହିଁ, ମତେ କିଣିଲ ଭାବ ଦେଇ। ମୋର ଭକତି ଯେ ଲୋଡ଼ନ୍ତି, ସେ ମୋର ପଥ ଆବରନ୍ତି। ମୁହିଁ ଠାକୁର ତାହାଙ୍କର, ସୁଜନ ଜନକ ବେଭାର। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ, ମୁଁ କୃଷ୍ଣ ସେବକର ଭୃତ୍ୟ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଦଶମସ୍କନ୍ଧେ ରାସକ୍ରୀଡ଼ାयां ଗୋପୀଶାନ୍ତନୁ ନାମ त्रयत्रिंश अध्याय। चतुस्त्रिंश अध्याय। रासलीलार नाना रस, चतुस्त्रिंश रे सुप्रकाश। श्रीशुक उवाच, कहन्ति व्यासंक तनुज, शुण परीक्ष महाराज। गोपीए कृष्ण बोल शुणी, चिंता छाड़िले मने गुणी। से बालिकु दे हृषिकेश, आरंभ कले केळी रस। रास उत्सवे ब्रज नारी, एकर कर आने धरी। अनंत माया जोग करी, 16 सहस्र रूप धरी। गोपीके गोविंद गोटिए, स्वर्गे देखन्ति देवताए। के कंठ तटे भिड़ी तोषे, चुंबन दियन्ति हरसे। कृष्णर देखि क्रीड़ा रस, त्रिदशे होइले हरस। गंधर्व चक्ष अपसरी, विमाने गगने संचरी। देखन्ति गोविंदर केळी, सकल स्वर्गलोके मिली। दुन्दुभि नाद गीत स्वरे, कुसुम बरसन्ति शिरे। गंधर्वे अपसरी मेळे, नृत्य करन्ति रास भोळे। हरि विनोदे ब्रज नारी, आनन्दे वृन्दावने पुरी। बलय नूपुर सबदे, किङ्किणी ताल गीत नादे। केहि न शुणन्ति चहळ, कृष्णर माया जोग बळ। नीलमर्कत मध्ये करी, बेढिछि सुवर्ण पाचेरी। गोपीଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଶ୍ରୀରଙ୍ଗ, ସୁନ୍ଦର କୋଟିଏ ଅନଙ୍ଗ। ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ଗୋପ ନାରୀ, ଗୀତେ ମୋହିଲେ ନର ହରି। ପାଦ ଚାଳନ୍ତି ଅଙ୍ଗ ଭଙ୍ଗେ, ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳ ଅନଙ୍ଗେ। କୁଚ ମଣ୍ଡଳୁ ବସ୍ତ୍ର ଚଳି, ନାଚନ୍ତି ଦେଇ କରତାଳି। ମୁଖେ ସୋହଇ ଶ୍ରମଝାଳ, କବରୀ ଖସି ଫୁଲମାଳ। ବସ୍ତ୍ର ପଡ଼ଇ ଫିଟି ତଳେ, କଟି ମେଖଳା ଅସମ୍ଭାଳେ। ବିଜୁଳି ଯେହ୍ନେ କଳା ମେଘେ, ଦିଶନ୍ତି ଗୋବିନ୍ଦର ଲାଗେ। ଗୋପୀଏ ମିଳି ନୃତ୍ୟ ରସେ, ଗାବନ୍ତି ଗୀତ ମନ ତୋଷେ। ଅତି ସୁସ୍ୱରେ କଲେ ଗାନ, ଶବଦ ଆବରିଲା ବନ। ଏକ ଗୋପିକା କୃଷ୍ଣ ସଙ୍ଗେ, ଆଳାପ କଲା ଗୀତ ରାଗେ। ଷଡ଼ଜ ଆଦି ପଞ୍ଚସ୍ୱର, ମୋହିଲା କମଳାର ବର। ସେନାଦ ଘେନିଆର ଗୋପୀ, ଆଳାପ କଲା କଲି ରୋପି। ଧ୍ରୁବ ତାଳରେ ବିଶ୍ରାମିଲା,
साधु बोलती नंद बड़ा केश्रमे कृष्ण पासे थाई भुजे आलिंगन करई कृष्णर कंधे देई हस्त शिथिल हेला छिन्न वस्त्र कबरी फिटी फूल माळे अबनी पड़िले गहळे कृष्णर भुज धरी गोपी आघ्राण कला श्वास खेपी चंदने श्यामलिया होई उत्पल प्राय कबासई आघ्राण करिना सागरे रोमांच होइला शरीरे के गोपी नाट श्रम पाई गोविंद कर्ण मूळे जाई कुंडल तळे मुख देला चुंबते तांबूळ पाहिला के भुज धरी कुचे चापी के मुखे चाहांती निरोपी कटी में खड़ा क्षुद्र घटी शबद करी नृत्य फुटी गोविंद कर देई शिरे श्रम छाड़िले सुख भरे कृष्ण को कांत पणे पाई गोपीर मिले तो सोई हरिर कंठे भुज देई तो शेर मिले गीत गाई नील उत्पल गोपी कने अड़के सोहे झाड़ श्रमे बलय नुपुर सबदे गोविंद नाचंती आनंदे भ्रमर बादे नृत्य करी रास उत्सवे ब्रज नारी कबरी फिटी फूल माळ कटी में खड़ा संभाळ एमते नाना रस बंधे गोविंद रमिले आनंदे बालक निज बिंब देखी खेलई जेने होई सुखी कृष्णर अंग संग लागी गोपी होइले सौभागी केशव सन स्तन वास हसिले भूषण शेष कृष्णर क्रीडा रस देखी त्रिदश बधू जने सुखी नक्षत्र गण चंद्र संगे सकळे पीड़िले अनंगे गोपी के कृष्ण रूप होई लीला विनोदे भावग्राही जार नाही रूप रेख गोपी की देले आत्म सुख गोपी मुखे श्रम छाई पोछंती करे भावग्राही जे जहा अलंकार भरी गोपी चाहांती नर हरि कृष्णर नख क्षत पाई आनंदे पुलकित होई कृष्णर कर्म गुण मुखे कहंती एक कुआरके ब्रज कामिनी घेनी संगे स्तन कुंकुम कृष्ण अंगे करिणी जुथे गज चेन्हे गोपींक श्रम जानी मने पशिले कालिंदी भितरे गंधर्वे गावंती सुस्वरे गोविंद देहे गोप नारी जल सिंचंती करे धरी कटाखे चाहांती श्रीमुख खंडिले जन्म बंध दुख विमाने थाई देव नारी पुष्प बरसी स्तुति करी गजेन्द्र प्राय रंग मेळे लीला विनोदे नदी जळे चंद्र किरणे वन भूमि सुंदर प्रकाशे जामिनी गोप बळा घेनी संगे हरिर मिले आत्मा रंगे ताहार नाही रस अच्युत अच्युत नाम जेणु ख्यात
ଶୁଣି ଅଭିମନ୍ୟୁ ନନ୍ଦନ ଚାହିଁଲା ଶୁକଙ୍କ ବଦନ ସଭଏ କହି ମଧୁର ଚରଣେ ଦେଇବେନି କର। ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଉବାଚ ଭୋମୁନି ଅସମ୍ଭବ ବାଣୀ ସଂଶୟ ଲାଗିଲା ତ ଶୁଣି ମନୁଷ୍ୟ ଅଂଶେ ଜନ୍ମ ହୋଇ ଅଖିଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ବସାଇ ଅଧର୍ମ ନାଶିବାର ଆସେ ରୂପ ହୋଇଲେ ଯଦୁ ବଂଶେ ଧର୍ମ ପାଳକ ନର ହରି ସେ କିମ୍ବା ଅଧର୍ମ ଆଚରି କରତ ଜନ ଗୁରୁ ପିତା ଗତି ଅଗତି ଇଷ୍ଟ ଦାତା ଜାନାମ ମୁକତି ପସରା ସେ କିମ୍ବା କଲେ ପରଦାରା ନିଜ ମହିମାତ୍ମାରତ ସେ କିମ୍ବା କଲେ ବିପରୀତ କି ଅଭିପ୍ରାୟ ନ ଜାଣଇ ସଂଶୟ ଛେଦ ମୋ ବସାଇ ରାଜା ବଦନ ଚାହିଁ ମୁନି କହନ୍ତି କୃଷ୍ଣ ଭାବ ଘେନି। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଶୁଣ ରାଜନ ଭାଗବତ ଏ ବଡ଼ ଲୋକଙ୍କର ମତ ଏହାଙ୍କ କର୍ମ ବିପରୀତ ଯେଣୁ ଏତେ ଯେ ଜଳବନ୍ତ ତେଣୁଟି ଦୋଷ ଗୁଣ ନାହିଁ ଅଗ୍ନି ଯେ ସନେ ସର୍ବ ଖାଇ ଏହାଙ୍କ କର୍ମ ବିପରୀତ ଯେଣୁ ଏତେ ଯେ ବଳବନ୍ତ ତେଣୁଟି ଦୋଷ ଗୁଣ ନାହିଁ ଅଗ୍ନି ଯେ ସନେ ସର୍ବ ଖାଇ ଏହାଙ୍କ ମତ ଯେ ଆଚରି ମନ ବଚନ ଦେହେ ଧରି ଯେବେ କରିବେ ମୂଢ଼ପଣେ ନାଶ ହୋଇବେ ତତ୍କ୍ଷଣେ ଜଳଧି ମନ୍ଥନରୁ ବିଷ ରୁଦ୍ର ଅନେ ନୋହେ ଗ୍ରାସ ଏହାଙ୍କ ବଚନ ହିଁ ସତ ଆନେ ନ କରନ୍ତି ଏ ମନ୍ତ ଯେ ବୁଦ୍ଧି ମନ୍ତ ସାଧୁ ଧୀର ସେ ନ କରିବେ ବ୍ୟବହାର ଈଶ୍ୱର ଆଦିଙ୍କର ମତ ଅଳପ ଜନେ ବିପରୀତ ପଶୁ ମନୁଷ୍ୟ ଦେବଙ୍କର ଈଶ୍ୱରଙ୍କର ଯେ ଈଶ୍ୱର ଯାହାର ଦେହ ବୁଦ୍ଧି ନାହିଁ ଶୁଭ ଶୁଭ ତାର କାହିଁ ଯାହାର ପଦ୍ମ ପାଦ ଧୂଳି ଆନନ୍ଦ ହୋଇ ଶିରେ ବୋଳି ନିଶ୍ଚଳ ଯୋଗେ ଶ୍ରମ କରି କର୍ମ ନାଶନ୍ତି ବ୍ରହ୍ମଚାରୀ ତାହାର ଜନ୍ମ ବନ୍ଧ ନାହିଁ ଇଚ୍ଛା ସମ୍ପଦ ଯାର ଦେହି ଗୋପୀ ଗୋପାଳ ଆଦି କରି ଜନ ଜୀବନ ଯେ ଆବରି ଭକତ ଜନ ତାରିବାରେ ଯେ ଜାତ ମନୁଷ୍ୟ ଶରୀରେ ତାର ଚରିତ ମନେ ଚିନ୍ତି ଭକତି ପଥ ଆବରନ୍ତି ଆସେ ଥିବାର ପ୍ରାୟ ମଣି ଗୋପାଳେ ଦେଖନ୍ତି ତରୁଣୀ ଗୋପେ ଗୋବିନ୍ଦ ମାୟା ମୋହି କୋପନ କଲେ ତାକୁ ଚାହିଁ ହେମନ୍ତେ ରଜନୀ ପାଇଲା ଗଗନେ ଅରୁଣ ଦିଶିଲା କୃଷ୍ଣର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ପାଇ ଗୋପୀଏ ଗଲେ ତୋଷ ହୋଇ କୃଷ୍ଣର ପାଦେ ଦେଇ ମନ ମିଳିଲେ ଯେ ଯାହା ଭୁବନ ଗୋପେ ଗୋବିନ୍ଦ କେଳି ବନେ ଏଣେ ଯେ ହୋଇ ସାବଧାନେ ଭକତି ହୃଦେ ପରିମାଣି ଏଣେ ଭେଟିବେ ଚକ୍ରପାଣି ସକଳ ଦୁସ୍ତରୁ ସେ ତରେ ସେ ନ ପଡ଼ଇ ମାୟା ଘରେ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ରାସ ଉତ୍ସବ ଭାଗବତ ସୁଜନ ଜନେ ଚିନ୍ତି
एणे छाड़िब मन भ्रांति भक्ति होइब तुम्भर हेळे तरिब तम घर मुछार हीन मूढ़पणे सेवई तुम्भर चरणे मोहर न घेनिबा दोष गीते कहिली कृष्ण रस पुराण कली गीत रस जहा कहिले पीतवास ते ताहा करी बटियान सबुरी प्रभु भगवान इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे रासक्रीडा वर्णनं नाम 34 अध्याय। 35 अध्याय। नंदको सर्पमुखु तारी विद्याधरकु मुक्त करी करिले शंखचूड़ बध 35 संवाद। श्री शुकवाच कहन्ति शुक पुण्य कर्मा शुणभ श्रीकृष्ण महिमा दिने नंद आदि गोपे तीर्थ उत्सव कौतुके अंबिका पूजार विधाने गोपी गोपाल तोष मने सकटे नाना द्रव्य भरी गोपु बाहार नर हरि कानने मिलिले सकळे निर्मल सरस्वती कूले गोपाळे नित्य कर्म सारी पूजिले शंकर गौरी विविध नाना उपहारे तोषिले भवानी शंकरे गोरु कांचन मिष्टान शिव संतोषे देले दान बोलती देव त्रिलोचन आंभरे होइबा प्रसन्न आनंदे बंचिले दिवस नृत्य खटणी गीत रस व्रत आचरी शुचि मन्ते सेवने शोइले समस्ते नंद सुनंद आदि करी गोपर जेते नर नारी रजनी होइला अंधार यशोदा कोळे दामोदर घोर अंधार अर्धनिशी सर्पे मिलिला बेगे आसी केही न देखिले नयने मिलिला नंदर शयने मुख विस्तारी महाकाये कोपे गिलिला मुंड जाए सर्प उदरे थाई नंद विकळे डाकई गोविंद हे कृष्ण सर्प बळियार गिलिला मोहर शरीर बहन आसबेनी भाई पिता तुम्भर नाश जाई नंदर देखिण विकल गोपाळे पकांती चहल उठी धाइले धातिकारे पड़िला काष्ठ घेनी करे सर्प उपरे नेई पिटी नंद शरीर अछि घोटी कृष्ण धाइले ताहा शुणी निद्रा उपेक्षी चक्रपाणी सर्पकु देखी कोप हरे पाद प्रहारिले उपरे कृष्णर लागि श्रीपयर प्राण छाड़िला अजगर तक्षणे निज रूप होई तेजे विराजे वन भूई दिव्य पुरुष अवतार तुल्य नुहंती विद्याधर गंजिला 10 दिग देहे पड़िला कृष्ण पद्म पाए देखी ताहार दिव्य रूप हसिले प्रभु पद्म मुख विविध रत्नमाला देख शरद चंद्र प्राय मुख विविध आभरण देहे शिर देइछि कृष्ण पाए बोलती देवकी नंदन कोमल गभीर वचन एत अटई विपरीत सर्प उदरु तोर जात
ତୋ ରୂପେ ପଟାନ୍ତର ନାହିଁ। କି ପାଇଁ ଥିଲୁ ସର୍ପ ହୋଇ, କହ ଏ କେବଳ ବ୍ୟବହାର। ଶୁଣିତେ ଶରଧା ମୋହର, ସଂସାରେ ତୋର ରୂପ ଦେଖି। ଚଞ୍ଚଳ କେ ନ କରୁ ଆଖି, ଏ ଗତି ପାଇଲୁ କେମନ୍ତେ। ସର୍ପ ଶରୀର ବିପରୀତେ, କୃଷ୍ଣ ବଚନ ଶୁଣି ଧୀରେ। କର ଅଞ୍ଜଳି ଦେଲା ଶିରେ, ବେନି ଲୋଚନୁ ବହେ ନୀର। ବୋଲଇ ଶୁଣ ଦାମୋଦର, ଭୋ ନାଥ ଶୁଣି ମାତ ଦନ୍ତ। ମୁଁ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତାର ସୁତ, ଅତି ସୁନ୍ଦର ରୂପ ଦେଖି। ପିତା ମୋ ନାମ ଉପଲଖି, ରୂପେ ମୋହିଲି ଦେବପୁର। ସୁଦର୍ଶନ ନାମ ମୋର, ଶୁଣିବା ପ୍ରଭୁ ଦାଶରଥି। ଗର୍ବେ ହୋଇଲି ମୂଢ଼ମତି, ଦିନେକ ବସି ମୁହିଁ ରଥେ। ବିଜୟ କଲି ସ୍ୱର୍ଗ ପଥେ, ଅଙ୍ଗିରା ଋଷିଙ୍କର ବାଳେ। ଖେଳନ୍ତି କଳ୍ପ ବୃକ୍ଷ ତଳେ, ଦଇବେ ଋଷିଙ୍କ କୁମର। ତପସା ଧନ୍ତେ ଅସୁନ୍ଦର, ତାହାଙ୍କୁ ବୋଇଲି ଧିକାରି। ଏ ଦେହ କିମ୍ପା ଅଛ ଧରି, ଦେଖ ମୋହର ଦିବ୍ୟ ରୂପ। ଶ୍ରମେ ଯେ ସାଧୁ ଅଛ ତପ, ଶୁଣି ଚାହିଁଲେ କୋପ ହୋଇ। ବୋଇଲେ ସର୍ପ ହୁଅ ତୁହି, କୁସିତ ଅଜଗର ରୂପୀ। ବନ ଗହନେ ହୁଅ ଦୁଃଖୀ, ଗରବ ବହିଲୁ ଯେ ମନେ। ସର୍ପ ତୁ ହୁଅ ବୃନ୍ଦାବନେ, ଶୁଣି ଯୋଡ଼ିଲି ବେନି କର। ଭୟେ କମ୍ପଇ ମୋ ଶରୀର, ପଡ଼ି ତାହାଙ୍କ ପାଦ ତଳେ। କାନ୍ଦିଲି ଜୀବନ ବିକଳେ, ମୋର ବିକଳ ଦେଖି ମନେ। ଦୟା ବସିଲା ମୁନି ଜନେ, ବୋଇଲେ ଯାଅ ମଞ୍ଚପୁର। ଜାତିରେ ହୁଅ ଅଜଗର, ମଥୁରା ବୃନ୍ଦାବନ ଲାଗେ। ଗୋବର୍ଦ୍ଧନର ପୂର୍ବ ଭାଗେ, ଶାରଦା ନଦୀର ଉତ୍ତରେ। ଥାଅ ତୁ କୁଞ୍ଜବନ ଘରେ, ଭାରାନି ବାରଣେ ମୁରାରି। ମନୁଷ୍ୟ ରୂପେ ଅବତରି, ଗୋପାଳ ମେଳେ ଯାତ୍ରା ଛଳେ। ଭେଟିବୁ ସରସ୍ୱତୀ କୂଳେ, ନନ୍ଦକୁ ଗିଳିବୁ ତୁ ଯାଇ। ଦେଖି ଧାଇଁବେ ଭାବଗ୍ରାହୀ, ତୋର ଉପରେ ଚକ୍ରଧର। କୋପେ ପ୍ରହାରିବେ ପୟର, ତେବେ ହୋଇବୁ ସାପୁ ପାର। ପୁଣି ପାଇବୁ ନିଜପୁର, ତୁ ହରି କଲୁ ଏବେ ପାର। ପାଇଲି ନିଜ କଳେ ବର, ତୁ ଯେ ଜଗତ ଜନ ବନ୍ଧୁ। ମୋତେ ଉଦ୍ଧର ଦୟା ସିନ୍ଧୁ, ତୋହର ଲାଗିଣ ପୟର। ହୋଇଲି ବ୍ରହ୍ମ ସାପୁ ପାର, ଭୋ ନାଥ ଶରଣ ତୋର। ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର, ଏବେ ମୁଁ ହୋଇଲି ମୁକତ। ମେଲାଣି ଦିଅ ଗୋପୀନାଥ, ତୋହର ନାମ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି। ତରିବି ଭବ ତରଙ୍ଗିଣୀ, ଧନ ଜୀବନ ଆଦି କରି। ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତି ନର ନାରୀ, ତୋହର ପାଦ ଲାଗି ମୁହିଁ। ନିସ୍ତାର ହୋଇଲି ଗୋସାଇଁ, ସୁଦର୍ଶନ ଏତେ କହି। ପୟରେ ଶିର ଦେଲା ନେଇ, କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କଲା। ତକ୍ଷଣେ ଗଗନେ ପଶିଲା, ନନ୍ଦକୁ ରଖିଲେ ଗୋବିନ୍ଦ। ଗୋପାଳେ ଦେଖିଣ ଆନନ୍ଦ, କୃଷ୍ଣ ମହିମା ଗୁଣ ଦେଖି। ଭୟ ଛାଡ଼ିଲେ ଗୋପ ଗୋପୀ, ସୁଖେ ପାହିଲା ଘୋର ନିଶି। ରବି କିରଣ ପରକାଶୀ, ଦେବଦେବୀଙ୍କ ପୂଜା ସାରି। ଗୋପେ ଚଳିଲେ ନର ନାରୀ,
गोपाळे सकळ संभार घेनी चलिले गोपपुर जाते कहती कृष्ण कथा छाड़िले मनु दुख चिंता इंद्र कुमरे कृष्ण तारी गोपे विजय नर हरि कहई दास जगन्नाथ हरिचरित भागवत परीखे शुक मुनि कहे सुजन जने कर लय। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे श्रीकृष्ण विजये सुदर्शन मोक्षणं नाम 35 अध्याय।